कहाँ गे सामलाल? महूँ घर डहर जातेंव कथों। अई, जाए बर जाबे सामलाल? हाँ। अई, पहुँच गेंव दीदी कहिके फोन ला लगाबे गा। ते ह टेंशन मत लेबे दीदी। हाँ? मैं जाते साठ फोन लगाहूँ। अई, हव गा। तैं तो जानथस दीदी। हाँ? तैं मोर एके झन मयारू दीदी हस। तैं मोर एके झन मयारू भाई हस सामलाल। मरत जियत के हमर दाई ददा हे। अई, हव गा। तोर दाई मोर दाई। अई, दाई च गा। तोर ददा मोर ददा। ददा च भाई। तोर बेटा मोर बेटा। तोला कहने लगे रा, मोर बेटा ला ते भांचा कबे करे लड़गू। वाह। तारे। अब ओकर मौसी रहितेंव त बहिन बेटा नहीं कहितेंव। अई, कते रे सामलाल, अई ता। जाती खानी एक घाव कहि देते। का कहूँ भाई? I love you कहि। I love you तेला ससुरा, रंग रंग के लोग के आदत रे झगड़ा। देखा ले, देखा तो बहिनी हो, हमर घर सियान ह बिहनिया के मड़ई गे हे। सगा मन बर साग सब्जी लानबे डोकरा कहि भेजे हों। ये तीन जाले डोकरा के दर्शन नहीं हे। आई, आई ये डोकरा आ ना वो। देख, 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 बाबा, कइसे करथस गा? राम राम जी, मास्टर। राम राम, राम राम, कहाँ गे रहे जी? अरे, मोला कहे गा? हाँ? ए दे, हमर गाँव के मड़ई गे रहेन गा। अच्छा, मड़ई डहर ले आथस? हो। हाँ, त जरूर कुछ बात हे। अरे, कुछ बात नहीं यार भाई। कइसे आधा वाधा जमाए होबे? अरे, मैं तो कुछ नहीं पिया। कइसे डिगमिग डागमग चलत हस ते? डिगमिग डागमग मैं नहीं चलत हँव रे भाई। हाँ। ये तो गाँव के रद्दा खराब हे, तइसे लागथे। रद्दा खराब नहीं भैया, जरूर आधा वाधा जमाए काय होबे। अरे, मैं कुछ नहीं पिया, कहाँ कुछ नहीं पिया? हाँ, तो धुआं धुआं चलत रहिथे काय? अरे, रद्दा में नाती टोला बीड़ी दे रहिथे, जमा। हाँ, तो बीड़ी भी तो एक नशा है। बीड़ी भी एक नशा है। हाँ, नशा नाश की जड़ है। नशा नाश की जड़ है। स्वास्थ्य के लिए हानिकारक है। स्वास्थ्य के लिए हानिकारक। हाँ, धूम्रपान निषेध। धूम्रपान निषेध। धरे तेला फेंक अउ जगह जगह डोकरी खोजत। अरे, हो। हाँ, हाँ, ले जा। रोगिया तो रोगहा दाई मोरे झपात नहीं गाते। अइसने मड़ई में जब टूरा मन झपाइस रोगहा मन हा। अब गली खोर में काकर आँखी नइ दिखाथे। जा तो कर मजा ल बताहूँ के दरान के तो। अरे काकर घर भैंसी रे, अभी मोर कनिहा म ये टोर रहिथे। जा दे भैंसी कती डहर गे, एकर तो सिंगेच ल टोरहूँ। ए भैंसी कती डहर गे रे? ये तो हमरे बस्ती आने का तो, का जवानी लहुट गे का? चश्मा लगा तो ले, तोर आँखी नइ दिखत हे, मरन झपात रे गतस, डोकरा नहीं था। अरे, त मोर आँखी नइ दिखत, नइ दिखत, तोर आँखी नइ दिखत होही रे। अरे, तोला नइ दिखत करतस, तोर से टकरा मोर कनिहा ल धर लिस वो। कनिहा ल धर लिस? अरे हाँ। अरे कोन हे? मोर डोकरी कनिहा ल कोन धरे हे? ये काला समझत होही वो दे। देखो काजी, ये मोर सब टकरी डोकरी हे। वइसन बात नहीं डोकरा। तोर से टकरा मोर कनिहा ल चक गे वो। अरे, एक कान मालिश कर देते कथा सियान। अच्छा। हाँ? अरे कस रे डोकरी। काहे? अरे मैं तोर पति होथंव, मोर सेवा ते कर दे, त मैं तोर सेवा करहूँ रे। अरे पति अउ पत्नी कथे। हाँ। अई जुग अउ जोड़ी वो। अई तोर सेवा ल मैं बजाहूँ, ते मोर सेवा ल बजाबे त जिंदगी चलही डोकरा। अइसे डोकरी? अई त? ते मोर सेवा बजाबे? हाँ। मैं तोर सेवा बजाहूँ? हाँ। अच्छा बैठ डोकरी, बैठो। अई दिल लगा के लगा बे डोकरा। हाँ। ये देच करा रे वो। हाँ, सुन डोकरी। हाँ। अरे मैं दिल लगा के नहीं लगा भाई। त दिल लगा के नहीं लगा बे कइसे? अरे मैं लगाथंव त बने जमगरहा लगाथंव। जमगरहा लगा बे, जल्दी माढ़ही वो। अइसे? ओ, जल्दी बने हो जाओ, काकरो बनी बूती में जाहूँ डोकरा। अइसे ना? ले बैठो, ले बैठो। ले वो। बने बैठे रहा। आई बने बैठे हो। ये। मार बड़ा जला छिल धरे हस। कतल मारेच के विचार हे वा? अरे मारेच के विचार नहीं डोकरी। हाँ? अरे बने लगा रहा तभे बने जल्दी माढ़ही का वो। माढ़ही करत हवा। हाँ, सुन डोकरी। हाँ? अरे बोला दिखा तरी पर भाई। अरे एती एती नचात हस। अरे एती भाई। आई महूँ असल बाप के बेटी बहिनी हों। अच्छा। आज तो मार खाबे इन में। चलो नहीं। आहो, ये डोकरी असल माँ बाप के बेटी हे। ए, तब? अब बाकी झन बैठे त नकली माँ बाप के। तोला कहनी लगे बा? चुप बैठा डोकरी। ए, चुप तो बैठे हों। बने बैठे हस? हाँ। अरे ये। काय पट्टल मार मारत हस डोकरा? माड़ी का रे, माड़ी। माड़ी ला पार गे बा? माड़ी पड़ गे? हाँ? चुप डोकरी। चुप डोकरी करत हवा। माड़ी करत हस। अरे देखा दीदी हो, हमर जीवन के चार पहर होथे, हमर तीनों पहर तो अइसे निकल गे। अरे जवानी भरे डोकरी ल हाथ नइ लगाए, अभी तो बुढ़त काल में मारहूं रे। आए? ये सोच में धर डंडा ला। कायल में सोच धरे रहूं? हाँ। तहाने में काते झंडा तिरंगा लहराबे डोकरा। अरे बता, झंडा तिरंगा नहीं लहराना हे। त कइसे करना हे? एमा तो डोकरा ला दो चार डंडा जमाना हे। त चल कर हा गोठियाथस वो। कते माई लोगन अपन के आदमी मारत होही सियान। देख भाई, पति परमेश्वर होथे जोड़ी। हाँ। मोर से गलती हो गे, माफी देबे बाप। अरे खुश रह डोकरी, खुश रह। सुनत हस सियान? सुनाबो। जेकर पति हे, हाँ। तेकर गति हे कथे वो। माई लोगन मन अपन के आदमी नहीं मारे डोकरा। नहीं मारे डोकरी। अरे बनेच के बात। कस वो, ते बाजार गे रहे त साग सब्जी लाने तो नहीं सगा मन बर वो। अरे ते साग सब्जी कइसन डोकरी? हाँ? अरे बाजार जात रहे ना। हाँ? अरे त आज तो मड़ई हे, जानत हस ते ह। आई हाँ वो। अरे त वही मड़ई डहर चल देंव। हाँ? अउ वो मड़ई नहीं, तोर बर एक नंबर वाला गिफ्ट लाने हंव डोकरी। आई, एक नंबर वाला गिफ्ट कथे। देखे बेटी, तोर बाबा जवानी में गिफ्ट नहीं लानिस हे ओ। अउ ते काला मुसुर मुसुर खात हस, रहा डोकी दाई ल दे दे कहिके नहीं कहत हस, अउ लजात हवस। हमू नहीं देन तोर बाबा ये हाथ खजानी लाने का दई, झोरा भर मार गरु गरु लगत हे दई। मैं खजानी होई कर दे, रोगहा झोरा मार बिस्सर बिस्सर मारत हे या। सगा मन बर आज बिकाल के ये डोकरा कुकरी मासरी ला धर के नहीं आ होई, रहत जाग देखन दे। आई, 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 ते रांधे होबे, ते बना, ते रांध, ते खवा, मैं रांधे करो नहीं हो। आई, आई, आई। ते काकर चप्पल ला चोरा के लाने हस ओ, गोबर माटी खुंदा हे, तेला धर के लाने हस। चुप डोकरी। हाँ? अरे बड़े तोर बर चोरा के प्यार से लाने हंव, पहिरही कहिके। आई? तर मैं चोराल चप्पल नहीं पहिनों। नहीं पहिनों। ते लाने हस ते पहिन ले डोकरा, चल। मैं पहिनबेच करहूं डोकरी। पैसा दे रहे ते पैसा कहाँ करे? तब चप्पल चोरा के लाने हवस। अरे ते पिक्चर दे रहे ते, पैसा दे रहे ते डोकरी। हाँ? अरे ते करे पिक्चर देख के आ गे वो। अये, दुनिया जवान मन ह पिक्चर ला देखथे, हाँ। ते सियान हो गे ते का पिक्चर ला देखे रबे? अरे डोकरी। हाँ? अरे पिक्चर देखो तको जवान बुरा लागथे वो। अरे तब? तब वो करा था। आई? अरे तो तू सुनबे तो नाचे ल धर लेबे। आई महूं ल बताबे। सुनबे? अले सुना डोकरा। आई ये डोकरी ए। हे मोर रोमा बत्ती जला। तोर बाबा के डहर फेंका गे बेटी, बिगान के का? डोकरा के डहर फेंका गे दई। डोकरी भारी भवाथे यार। आई। डोकरी कति खुसर गे जवा। येला कहीं नहीं लगे दई। डोकरी ए। का मैं ढेक ना डोकरा? तोर धोती में चिपक जाहूं। मार डोकरी के धोती झर्राथस। अरे बे कति खुसर गे, मोला भवा कहत रहे। कति खुसर गे करत हस। लट्टू कर खड़े हस कीरा मुइरा खुसरे होई। ते के बेरान होवत होबे सियान। आ एक झन टूरा तेकर एको ठन नी रखत धियान। हाँ। सबके लइका स्कूल ले 4 बजे घर में आ गेव। अई 4 ले 5 बज गे, लइका घर में नहीं डोकरा। लइका घर में नहीं हे? हाँ, हाँ। अरे सही लइका घर में नहीं हे? नहीं हे वो। अरे सुन तो डोकरी। का ए? अरे आज हमर काम जमही ते। काम जमाथे डोकरा हो। टूरा घर में नहीं रहत तहन दारू मद कुकरी खाए बतलंग करथस। आन दे सूरज ले स्कूल ले तहन बताथों ना। अई मैं बताहूँ के वो। अई तोर माइक ला का हो गे ला? झन बताबे डोकरी। अब नहीं बताहूँ तहन का खवाबे? अरे तोर मड़ई ले काड़ी मिठाई लाहूँ। जब मैं काड़ी वाड़ी मिठाई नहीं खाहूँ डोकरा। हाँ। काड़ी मिठाई ते खा ले, चूचा ले, अउ लइका ल खोज के ना। ले मैं खाहूँ डोकरी। ले जा। ले ते घर आ जा, मैं सूरज ला खोज के आवत हूँ। अरे ये सूरज रे, अरे आ ना बेटा, तोर माता ही तोर घर में रास्ता देखत रे। अरे ये सूरज रे। तो संगवारी हो, मोला स्कूल डहन बहुत लेट हो गे, मोला घर तरफ चलना चाहिए। अरे ये सूरज रे। बाबूजी, तैं यहाँ का करत हस बाबूजी? अरे सूरज बेटा, तैं यहाँ का करत हस बेटा? मैं तो स्कूल से वापस आत हूँ बाबूजी। अच्छा, स्कूल से वापस आत हस? हाँ बाबूजी। अरे मैं तो तुही ल खोजे बर आए रहेंव बेटा, तोर महतारी तोर घर में रास्ता देखत रहे। चल बाबूजी ले, चल, अरे चल। चल। अरे ये वो गला बाई। आइए, तत लइका खोजे ल गे रहे का डोकरा? हाँ। आई लइका कइसे नजर में नइ दिखे यार? लइका नजर में नइ दिखे? हाँ, हाँ। आई ये थैली में धरे वो। तोला कहे नइ लगे? दुनिया चना मुर्रा खिसा म धरथे, हाँ। बड़े जन लइका खिसा म धरे कथस, कभू सुर लगा गोठियाते वा। अरे तो तहूँ कभू सुर लगा के पूछ ले तो डोकरी। लइका कहाँ हे डोकरा? लइका घर भीतरी डोकरी। कस बेटा, हाँ, माँ। कइसे अपन टीम लगा डरे गा? माँ, आज स्कूल के लास्ट डे रिहिस ना माँ, हाँ? तो दोस्त मन संग बातचीत करत करत कब 5 बज गे पता ही नइ चलिस, माँ। अरे, जल्दी से ते घर में आ जाय कर बेटा। हाँ, माँ। तोला कोनो नजर नइ देखत, मोला अच्छा नइ लगे गा। हाँ, माँ, माँ, आज 12वीं के परीक्षा परिणाम हे माँ, मैं 12वीं फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव माँ, आशीर्वाद दे माँ। अरे, खुशी रह बेटा, खुशी रह गा। आशीर्वाद दे बाबू। अरे, खुश रह सूरज। अरे, देखे सियान। काला वो? मोर लइका डोकरा, मोर लइका वो। अच्छा। 12वीं में। हाँ, भारी मोर लइका मोर कराथस डोकरी। वाह, तोरेच लइका डोकरी। आई। पर 12वीं में फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट। वो तोरेच लइका वो? आई कस वो? का हो गे? 9 महीना कोख में बोहे। अच्छा। मोर लइका नइ होइस का डोकरा? ते 9 महीना कोख में बो के रखे हस? हाँ। आ, कइसे डोकरी? का कइसे वा? भुला गे ते दिन ला? आई का दिन ला सियान? अरे, त महूँ दूध फरा खवाना भाई। दूनों झन के लोग लइका वो। का? सूरज हमर आँखी के तारा हे। डोकरी। अबे डोकरी डोकरा के सहारा हे वो। दूनों झन के लोग लइका हे वो। हाँ, हो गे माँ, हो गे, झगड़ा झन करो। आई झगड़ा नइ होत हे बेटा। मोर तो परीक्षा परिणाम आ गे माँ। हाँ, अउ परन दिन मोर दोस्त मन रायपुर कॉलेज करे बर जाथे। हाँ। मोरो इच्छा होथे कि महूँ आगे के पढ़ाई करतेंव माँ। आई बात बनेच के बात हे बेटा। हाँ, माँ। तैं पढ़ाई लिखाई बर चिंता झन कर गा। हाँ, माँ। तैं जतिक पढ़बे, ततिक पढ़हूँ बेटा। ठीक हे माँ। ना डोकरा। हाँ, डोकरी। ना सियान। हाँ। ना वो। हाँ। हो, करत हे डोकरा। एक तो हम गरीब आदमी दई, अच्छा। रोजी मजूरी करके जीता जिंदगी ले जियथन, लइका ला कइसे ढंग के पढ़ाबो कइसे सोचत रहेंव यार। अरे अभी ते चिंता झन कर डोकरी। कइसे? अरे हमर बाँह अभी मजबूत हे वो। हाँ। हम रोजी मजूरी करके ना, अब पैसा सकेल के अपन सूरज ला पढ़ा लिखा के आगे बढ़ाबो। माँ, डोकरी। तुमन चुपे चुप का बोलथो माँ? तैं तो हमर घर के स्थिति ला जानत हस बेटा। हाँ, माँ। हम गरीब आदमी तो कइसे ढंग के पढ़ाबो कइसे सोचत रहेंव गा। देख माँ, अगर घर में पैसा कौड़ी नइ हे ना माँ, तो मैं रोजी मजदूरी करके अपन जीवन यापन कर लूहूँ माँ। अइसे सोचे हस बेटा? हाँ, माँ। अरे रोजी मजूरी ला ते मरते दम तक करबे गा, पढ़ाई लिखाई ला थोड़ी करबे बेटा। हम कर्जा बोरी करके तोर पढ़ाबो अउ आगे डहन बढ़ाबो बेटा। तैं चिंता झन कर गा। माँ। ना डोकरा। हाँ, डोकरी। जा नीचे दाऊ घर ले। हाँ। बियाज में पैसा निकाल के लानते सियान, आई लइका के पढ़ाई हो जातिस वो। हाँ, ते बनेच कहाथस डोकरी। हाँ। ले मैं दाऊ घर ले पैसा लाथंव वो। जल्दी से जा अउ जल्दी से आ डोकरा। ले मैं जल्दी जाथंव, जल्दी आथंव वो। साले खूंटा, मैं जब भी आथंव तब भी झपाथस। रह ले बेटा खूंटा, तोर टंगिया म काट के रहूं। ए चौकीदार! अरे कोन ला खूंटा बोले ते हरे? अरे ते हरे जी। ते हरे जी। ते जानत हस ना बेटा मैं कोन हों? हाँ। अरे कोन हों बेटा? ओ दाऊ जी के फुंसी दास। दाऊ जी के फुंसी दास। मैं तोला फुंसी नजर आथों रे? हाँ, फुंसी। अतका मार मरई मारहूं बेटा। हाँ। नागेश हूँ करबे ना पाछे से पू। तेरे में इतना बड़ा बड़ा फुंसी हो जाएगा बेटा? नहीं लगे दादा। नहीं लगे दादा। अउ कस रे चौकीदार, तोला बोले रहेंव ना, घर जल्दी जाबे अउ जल्दी आबे। अतका लेट कइसे हो गे जी? हाँ जी। लइका ला दूध पियात रहे, हाँ? तब ओकर महतारी कहाँ गे रिहिस जी? ओ खेत गे रिहिस ना जी। खेत गे रिहिस जी? हाँ। लइका ला दूध ते पियाए? मैं पियाएंव। कइसे रे? बाटल में। बाटल में। विही ला शुद्ध बात बोलना चाहिए ना, बाटल में घोर घोर के पियाएंव कहिके। तो वही समझना चाहिए ना। वही समझाना चाहिए ना। अरे कस रे चौकीदार। हाँ जी। मैं सफर ले आत आत बहुत थक गे हों यार। हो। मोर बर बैठे कुछु इंतजाम हवे? हवे ना। का इंतजाम हे? ओ गोरसी के। गोरसी के। लान ओ गोरसी, ताहन मैं अंडा पारहूं। त तहूं कुकरा कम तो दिखत हस जी। अरे चौकीदार, हो? ये हमारे यूनिफॉर्म का टोपी है रे, टोपी। अइसे? हाँ, एक काम करना यार। हो? ते मोर बर बैठे कुर्सी लगा ना। लगाथों मुंशी। ला, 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 ला। अरे ये चौकीदार, ओए। इस जगतरा में तो कुर्सी नहीं है रे। हाँ जी। चार कुर्सी बोलथे, एक कुर्सी नहीं है। अरे, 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 ला भाई। अरे, अरे, आगे, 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 हाँ, हाँ। ये पहिली मिही जमा के देख लेथों, मैं कइसे दिखथों। अउ मोर मेछा कइसे हे? फेर का ममा गाँव के मोर बर जी। मुंसे। हाँ? ये कुर्सी ला चेक करत रहेंव जी। चेक करत रहे? कि टूटे के नहीं टूटे के जी। अच्छा, मतलब मोला गिर झन जा कहिके ते पहले बैठ के देखत रहे। हाँ जी। ठीक है बेटा, कुर्सी लगा। ले बैठ। अरे अब काबर हटाए भगवान? अरे धुर्रा रिहिस ना जी। धुर्रा रिहिस हे? हाँ। त कस रे गदहा चौकीदार। हाँ। ये पाछू डहन गंदा हो जातिस तो चल जातिस। हो। अउ मोर मुड़ कना भी फूट जातिस त? कुछ नहीं होतिस। कुछ नहीं होतिस। फोकट के मार समझत रे। हाँ। अरे एक काम कर यार। हो जी। तोला कुर्सी उर्सी लगाए बर नहीं आए। हाँ। तोला कोनो गीत कविता गाए बर आथे? आथे ना। का आथे? क्रिस वाला, क्रिस वाला सुनेगा? अच्छा, क्रिस का गाना? हो। सुना बाबू, सुना। दिल ना दिया, बोलो ना बोलो क्या किया। का गाए हो? वाह रे ऋतिक रोशन के फैन, छत्तीसगढ़ में हस बाबू, छत्तीसगढ़ी सुना, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी। हाँ। छत्तीसगढ़िया। बासी खाए म बढ़िया। अउ छत्तीसगढ़ के बाहर के मन पूरा पूरा करिया। त तो मोर गोरिया गोरिया दिखथे जी। या, वो तो सब फेयर एंड लवली कमाल हे जी। अइसे का? ता? त सुन मुंसे। सुना। आए ला मुंशी बइठे ला कुर्सी गा। वाह चौकीदार, वाह। एक नंबर, एक नंबर। ले जाके आ। वाह। ओसन वाले एक नंबर नहीं रे। त? तोर गाना ही एक नंबर के। त? आए ला मुंशी बइठे ला कुर्सी गा। वाह चौकीदार, वाह। अउ मोला पैसा दे दे मुंशी, दारू के पुर्ती गा। कस रे चौकीदार। ओए। इहाँ दाऊ मोर पुरती दे नहीं सकत हे। हाँ। त तोला करे कर एकर पुरती पैसा दूँ। ओ गाना सुना नहीं जी। तोर गाना वाना ल छोड़। हो? अरे हमर दाऊ कहे के बेरा हो गे हे। ड्यूटी निभा, ड्यूटी। हाँ जी। हाँ जी। चल, चल, चल। खामोश! जानथव, ये गांव म केवल मोर सियानी चलथे मोर। जोन मैं कहि देंव, वो होके रहिथे। यहाँ से लेके दिल्ली तक पहुंचे हे मोर। एकर सेती तो कहिथे मोला का, दाऊ चतुर सिंह। पर नहीं, चलो महल के तरफ, चौकीदार और मुंशी रखे हंव। का हाल चाल हे? चलो। वाह रे चौकीदार वाह, हरामखोर कोन आथे कोन जाथे ये भी पता नहीं, और ऐसे खर्राटा लेके सोथे जैसे एकर बाप के घर हे। अरे ए चौकीदार, चौकीदार, अरे चौकीदार, चौकीदार, चौकीदार। दाजी! वाह रे बेटा। कस रे हरामखोर। ओए! का तैं इहाँ सोए बर आए हस रे? एक एक घंटा सुते रे। अरे चुप! अरे बेवकूफ! ओए! अगर तोर जैसे चौकीदार सो जाही, हाँ। तो फिर हमर हवेली के का हाल रही? कुछ नहीं होय। का कुछ नहीं होय? अरे पागल, हवेली में डाका पड़ जाही, समझ गे? हाँ दाजी। पूरा आदत बिगाड़ के रखे हे। दाजी, जैसे अंदर वाले ला देखबे नहीं, वैसने हमरो आदत पड़ जाथे जी। वाह रे आदत पड़ैया, हरामखोर। एकर मतलब अंदर में भी कुछ दाल में काला है। दाजी, हाँ। कुछ काला नहीं, पूरा काला है। चौकीदार, ओए। तैं यहाँ ढंग से ड्यूटी कर रे। हाँ। मैं अंदर खबर लेके आता हूँ। हाँ दाजी। ठीक? हाँ। हाँ। का चलत हे अंदर? ओ, गड़बड़ में गड़बड़। वाह रे मुंशी वाह, घर के जिम्मेदारी एकर ऊपर, घर के लिखा पढ़ी एकर ऊपर, और ऐसे सोथे हरामखोर ह जैसे एकर बाप का बेडरूम है। अरे ए मुंशी, मुंशी। हे, अरे मुंशी उठ ना रे, हे, हे। अरे सोन दे रे, रात भर जागे हे। भइगे, मारे खाही तइसे लगथे। चुप, उल्लू के पट्ठा, घुघुआ के नाती। अरे ए मोर शेर, मोर शेर, अरे कैसे, कैसे, कैसे? आय, आय। कोन हे रे हमर दाऊ के ढेला पखरा मारत हे? ओ मसान हे। मसान हे? हो। रहा रे मसान, आज तो तोला मैं चपकहूं। तेरे कहीं के मसान नहीं तो ये। अरे बेवकूफ, कैसे हरामखोर? दाऊ सिंग। हाँ, कोन? मैं तोला मसान हे काहत रहेंव दाऊ। अरे चुप! अरे पागल, तोला इंसान अउ मसान में पहचान नहीं हे रे? नहीं हे। वाह रे बेवकूफ, कैसे रे हरामखोर? काय? तैं इहाँ सोए बर आहस? काम करे बर दाऊ। तो का इहाँ सोए सोए काम करबे? गलती हो गे दाऊ। का गलती हो गे? गलती हो गे दाऊ। चुप! तैं गलती करत रह अउ मैं चुपचाप रहे रहूं? तब बोलत रहन दाऊ। वाह रे हरामखोर, तोला ड्यूटी करना हे या नहीं करना हे बोल रे? करना हे दाऊ जी। अउ तोर जैसे मुंशी रखना नहीं हे, समझ गए? राख लेन दाऊ। तैं अभी के अभी यहाँ से निकल रे। राख लेन दाऊ। मैं बोलेंव ना, निकल। निकल। चल भाग। चल, चल, सब ल मैं संभाल लूं। दाऊ जी। हाँ। मैं कहाँ हूँ, कहाँ जाहूँ दाऊ जी? मैं का जानंव, कहाँ जाबे रे? तुही मन तो मोर दाई ददा दाऊ जी। अच्छा बेटा, आथे अकल ठिकाना। तुही मन तो मोर डौकी लइका दाऊ जी। अरे चुप! वाह रे पागल, काकर से का बोलना हे, ये भी अकल नहीं। धोखा। जैसे मुंह में आथे वैसे बके जात हस। उसने निकल गे। अरे चुप! पागल, पूरा मूड खराब करके रख दे रे। मैं कतका अच्छा मूड बना के आ रहे हंव, आज के दिन पूरा मोर मति खा के रख दे रे। सॉरी दाऊ जी। का सॉरी रे पागल? माफी। वाह, एक काम कर रे। काय? आज मोर मूड फ्रेश होय बर। हाँ? मोर से हवेली में कुछ हो जाए। दारू पार्टी हो जाए। अरे चुप! अरे पागल, जब भी पाबे तब भी तोला मन दारू सुसथे रे। तऊ का हो जाए? अरे एकर अलावा अउ कुछ हे। का हे? अरे बहुत दिन हो गे हमर हवेली में। हाँ? अरे मुंशी मुजरा नहीं होय हे, मुजरा। मुजरा? हाँ। अरे ये चौकीदार। अजय। अरे हमर दाऊ ह नाच गाना कथे रे। नाच गाना कथे? त तोर कोनो जुगाड़ में हवे? हवे न जी। कोन? मोर बसंती ल बुलाओं का? बुला, बुला, बुला। अरे ए बसंती, आ तो, आ तो, आ तो। अई, राम राम दाऊ। बसंती राम। अई, का होगे दाऊ, आज काबर बुलाए हव? अरे बसंती। हाँ? तोला बुलाए के एक ही कारण हे। अई, का कारण हे दाऊ? अरे आज मोर मूड सही नहीं हे। अई, तोर मूड ह सही नहीं हे कथस, तोर आवाज ला सुन के हमन नंगत के भागत के आ हन। अरे बसंती वाह। अई ता? सुन बसंती। हाँ दाऊ। आज मोर मूड फ्रेश कर दे। अई कैसे? आज तो मैं ही लाई हूँ, शबनम लाई हूँ दाऊ। अरे वाह रे बसंती वाह। अई ता? आज तो एक साथ दो दो शिकार। अई मोर कले तीन। अरे वाह रे बसंती वाह। हाँ। फिर आज के मुजरा तो बहुत ही शानदार। शानदार, मजा ही मजा हे दाऊ। तो सुन बसंती। सुनाओ ना। हो जाए। हो जाए। हो जाए। हो जाए दाऊ। अरे नाच बसंती। ये सही हाँ। मैं तोर फुलझड़ी। अरे बाय बसंती, बाय। फुलझड़ी। वाह बसंती, वाह। I love you बसंती, मैं तेरे बिना नहीं जी सकती बसंती। अरे, त मैं बसंत हंव रे। तभे कहत रहेंव, मोर बसंती चुंदी के जे ठुक ठुक ले कहिके। वाह, अभी दुर्गेश नहीं के ले कटा कहत हों। ओ 20 रुपया दाढ़ी। खखोरी फ्री। खर खाओ क्या? उल्लू पठा नहीं तो। दाऊ जी। हाँ। मजा आगे दाऊ, मजा आगे। अरे आज के मुजरा तो बहुत ही मजा आगे रे। एकदम मजा आगे। अरे दिल खुश होगे बा। किडनी फेल होगे मोर। अरे अच्छा। अरे पागल। हाँ। एक काम कर रे। का काम दाऊ? रायपुर से चल के महूं ला थकान लगे। हाँ दाऊ जी। मैं अंदर कुछ देर आराम करथंव। हो। अउ मौसी। हाँ दाऊ। बैंक से कुछ रुपया ले आए हंव। अगर कोई कर्जदार रही ना, तो ब्याज में देबे, ठीक? ठीक। हाँ। अरे ये चौकीदार। अजी। अरे कोनो कर्जा बर हे ना, हाँ। ते मोर कर भेजबे, मोर करा। हाँ मुंशी। हाँ। लगथे ई दाऊ घर हरे, आवाज लगा के देखथंव कोनो घर में हवय कि नहीं तेला। अरे घर में कोनो हवय का जी? अरे कोन हरे जी? अरे नारायण दास से। हाँ जी। कैसे आना हे डोकरा? अरे बस रेंगत आना होइसे। ओला त मैं भी जानत हूँ। हाँ। का काम लेके आए हस? ओ दाऊ ला काम लेके आए। बताबे त। ले ले दाऊ, बताहूँ। दाऊ जी से मिले नहीं ना। हाँ। तो मुंशी से मिले लगही जी। ऐसे? हाँ। ले चल। ले चल रे भाई। ये। अरे देख के रेंग रे। अभी खोचका म गिर जा रहा था। मुंशी। काय? ओ नारायण डोकरा हे जी। नारायण डोकरा हे? हाँ। चल, चल, चल। रहता है। हाँ मुंशी। अरे का काम चाहा जी? अरे बस दाऊ कर काम लेके आए रहे। दाऊ कर काम रहिथे? हाँ। अरे का काम, हमला बता ना। ओ मोला पैसा के जरूरत रहिस मुंशी। का कहे? अरे पैसा के जरूरत रहिसे। पैसा? अरे सुनत हे चौकीदार? हाँ जी। हमर दाऊ घा जो भी आथे फोकट दे पैसा। दे पैसा। आगू गली लेही। दे पैसा। पाछू गली लेही। दे पैसा। अउ वो बीच गली के नहीं। दे पैसा। काबर दाई हो? हमर दाऊ घर पैसा कमी नहीं हे। नहीं हे। उकर बियारा म पैसा। उकर पटवा म पैसा। उकर खोली म पैसा। उकर कॉलोनी म पैसा। यहाँ तक रे चौकीदार, उकर चूल्हा म पैसा। फेर कतको आगी बारे, चूल्हा के पैसा जरबे नहीं करे। कतको आगी बार ले, चूल्हा के पैसा जरबे नहीं करे। अरे, जर जही ना जर। अरे, नहीं जरे जी। कैसे नहीं जरही जी? अरे यार, हाँ। ओमन गैस में खाना बनाथे, त चूल्हा के पैसा ल कहाँ जरही जी? हाँ जी। दिमाग रे दिमाग। कहाँ हे? माड़ी मन में भर के रखे हों। तेरे के हे कि नहीं तो। अरे, का डोकरा? हाँ मुंशी। अरे, तोला पैसा हो ना? हाँ जी, हो ना। चल, चल, हमर दाऊ करा। अरे, ले चल रे भाई। दाऊ जी, अरे, ये नारायण डोकरा हे दाऊ जी। राम राम दाऊ। अरे राम राम, कैसे नारायण दास, कैसे आना हो? काम रहिस दाऊ आपसे का। अरे ऐसे तोला मोर से का काम हे? मोला 50,000 रुपया के जरूरत हे दाऊ। 50,000 रुपया? हाँ दाऊ। अरे नारायण दास, हाँ दाऊ। अरे 50-50 हजार रुपया के तैं का करबे? मोर बेटा सूरज ला पढ़े बर रायपुर भेजत हंव दाऊ। अच्छा, अच्छा। अच्छा, ओकरे बर हे? हाँ दाऊ। तो सुन, हाँ दाऊ। पैसा तो मिल जाही, हाँ दाऊ। लेकिन तोर पास गिरवी के रूप में कोई चीज हे नहीं। आप ओकर चिंता मत करो। हाँ। ये दे गिरवी के रूप में मोर जमीन के कागजात हे गा। अच्छा, अच्छा, चौकीदार। हाँ दाऊ जी। देख कागजात। दिखला।